जय माता दी प्रणाम। देखी हई प्रकृति में रउआ के देखौले रही 2 महीना पहले यही काश के फूल एमे निकलेला। तो अभी फूल सब खत्म हो गई, बाकी एकरा बाद भी ई प्रकृति जे बा, ई काश जे बा, यहाँ के क्षेत्रीय आदिवासी जे यहाँ के रहे वाला लोग बारन, उनका खातिर ये बहुत काम के चीज़ है। ई सूख गईला के बाद एकर लोग चटाई बनावेला, झाड़ू बनावेला, आ कितना काम आवेला। अब तो ऐसन ई ना रह गईल, बाकी पहले रहे। अभी हम बात करत रहनी है एक आदमी से, तो उहे बतौलन है कि अब एकर काम होखेला कि एकरा के लोग काट के ले जाएला, घर में झाड़ू बनावे के काम होखेला, आ चटाई बनेला। तो हमरा सब साथी के देखावल चाहतनी, बस बनल रही अपना भाई अरविंद बिहारी के साथ। सुबह सुबह आए रहनी है घूमे, तो देखनी है। जय माता दी, प्रणाम, राम राम।